न्यू बता कैसे मर रहा है? दाढ़ी मूछ भी सपाचट हो रही है। जी हाँ। बालों पे भी डाई डुई से काम चला रहा है, नाक में भी, वो कान में, सॉरी, नाक तो नहीं छिद री, कान में यो पड़े हुए हैं जैसे ब्यारी छोरी। फौजी भाई। हाँ। तुम्हें मालूम नहीं है, आज किसान जागरूक हो चुका है। ये तो सरकार मारी है और भगवान मारता है किसान को। सरकार मार रही है। ऐसे फौजी चार भी कुछ नहीं कर सकते किसान का। ए, सुन मेरी बात। कहिए। हम पहले नंबर तो देश के रक्षक हैं। अच्छा। दूसरे नंबर तुमसे खाना पीना अच्छा जानते हैं। अच्छा। तुमसे रहन सहन अच्छा जानते हैं। अच्छा। तुम्हारी जो किसानी होती है ना, जो थारी बीरबानी होती है, उन्हें 15-15, 20-20 दिन तो नहाए हो जाते होंगे। और तुम्हारी घरवाली? और हमारी फौजन। फौजन। बस आगे पूछे ही मत। बूझूंगा। अच्छा। तुम्हारी फौजन कई कई तरह की क्रीम लगाती है, कई कई तरह के मस्कारे लगाती हैं और कई कई तरह के सेंट। ओहो। तो फिर हम कमा रहे हैं ना? बिल्कुल नहीं। तुम्हें महीने में तनख्वाह मिल जाती है, हमें 6 महीने में मिलती है। तो तू गमार है, मूंड गमार, गांव का पढ़ा लिखा नहीं है। अरे जहाँ धरती माँ का पेट चीर कर हम अन्न पैदा करते हैं और सारे देश को खवाते हैं। बेटा, सुबह के 4 बजे राइफल लेके इतनी इतने पैर चली जाते हैं बर्फीली चोटियों में, ठीक है? कभी चल के देख हमारे साथ। कुछ कहना चाहोगे? कुछ नहीं, बहुत कुछ कहूंगा, तेरी हर एक बात का जवाब दूंगा। पहले मेरी सुन लो। सुना दे चल। और सुने, जवाब भी ऐसा दूंगा, तेरे गले ने खोल दूंगा। अच्छा। देख ले। हेलो। और देश के वीर किसान खेत में। ओहो बीले। और हम दिन रात कमावें सैं। भाई, बात अच्छी लगे तो ताली मिले। और ड्यूटी पे तैनात सिपाही देश की सेवा ठावे सै। अरे देश के वीर किसान खेत में, अरे हम दिन रात कमावे सैं। अरे ड्यूटी पे तैनात सिपाही हम देश की सेवा ठावे सैं। ड्यूटी पे तैनात सिपाही हम देश की सेवा ठावे सैं। उठ 4 बजे खेतां में, उठ 4 बजे खेतां में, हल जोते बन के हाड़ी। हम वीर जवान देश की दिन रात करे रखवाली। उठ 4 बजे खेतां में हल जोते बन के हाड़ी। हम वीर जवान देश की, हम वीर जवान देश की दिन रात करें रखवाली। अरे 1 मिनट ना रहते ठाली हो, 1 मिनट ना रहते ठाली, कष्ट खेत में ठावे सैं। और देश की सेवा में हम भी आराम घड़ी नहीं चाहवे सैं। अरे देश के वीर किसान खेत में, अरे हम दिन रात कमावे सैं। सीमा पे तैनात सिपाही हम देश की सेवा ठावे सैं। ए फौजी भाई, तुम्हें तो शाम को ड्यूटी देते हो तो अंग्रेजी की मिलती है, अंग्रेजी की। और हम किसान सारे दिन मेहनत करके, धान लगा के, बन रहा के, सारे दिन काम करते हैं और मिलगी तो बिल्कुल देसी मिली हमें। ए बंदर, इधर आ, इधर। पहले नंबर तो तुम चाहे कितने ही पढ़े लिखे क्यों ना हो, तुम्हारी गिनती जो होती है ना, वो मूर्खों में होती है, अनपढ़ों में होती है। और हम चाहे 10वीं पास ही लग जाएं, हम पढ़े लिखे में आते हैं। और एक फौजी अगर फौज में लग जाए ना, तो आजकल तो ऐसा भी जमाना चल रहा है, कम से कम 100-200 रिश्ते आते हैं। फिर फौजी कह रहा है कि मैं अभी छुट्टी नहीं आ रहा, अपने पसंद की करूंगा। देख, ये दो, एक किसानी बैठी है, एक फौजन बैठी है, पीछे मुड़ के देख। बिल्कुल बैठी दोनों। सुन, अपनी बात तूने कह ली, मेरी बात सुन। तुम्हारी घरवाली, तुम्हारी घरवाली के पास कई कई जोड़े कपड़े रहते हैं। और सुन, कभी कभा हम किसान भाई, ज्यादा मत खुलवावे आवे, हम किसान भाई। एक बार ऐसा पढ़ा लिखा मूर्ख किसान, सुनो भाई, उदाहरण मेरा बिल्कुल फिट बैठे तो ताली बजाना, नहीं बिल्कुल मत बजाना। एक बार ऐसा हुआ, जब खेत में 2-3 महीने गर्मी पड़ती है और काम नहीं रहता, तो किसान की घरवाली ने कहा, "तू यहाँ पड़्या पड़्या खाट तोड़ै है, किसी फैक्ट्री में नौकरी कर ले।" अब फैक्ट्री मिली उसे पानीपत जाके, डेली आना जाना हो गया बंद, आदत गलत पड़ी हुई थी। 15-20 दिन में, महीने में चक्कर लगे। आजकल टेलीफोन की सुविधा है। एक महीने बाद जब किसान ने फैक्ट्री में जाके कमाया और घर वापस आया, तो पड़ोसी ने कान भर दिए और न्यू कह रहा, "सतपाल, तेरी बहुड़िया न्यू, तेरी बहुड़िया न्यू, तेरी बहुड़िया न्यू।" इतनी बुद्धि होती है इनमें, डट दिमाग खराब हो गया। फौजी का। भाई, एक महीने में आया हूं, गड़बड़ हो सके है। सुन ले बात। अब ज्यादा चालाक बनने के चक्कर में उसने क्या काम किया, यूं बोला, "अरे सुन, घर ते बाहर तो नहीं निकलती तू?" बोले, "जी ना जी, मैं तो घर ते बाहर निकलती कोना।" बोले, "इब के फेर पानीपत जाना, एक महीने में आऊंगा, ले ये 500 रुपए की मिक्सी है, ये रख ले।" और निशानी के तौर पे मिक्सी दे दी। पर छोरे ने 500 रुपए का एक फोन खरीद्या टूट्या होया, 500 रुपए की मिक्सी दे गया बहुड़िया को। 3 दिन बाद फोन करया, "हाँ भाई, कहाँ है?" न्यू बोली, "जी घर पे हूँ, और कहाँ जाती?" बोली, "घर पे है तो मिक्सी चला के दिखा।" बहुड़िया ने बटन दाब्या, मिक्सी ऐसा समझो जैसे पारो चला रही हो। दूसरे दिन फिर छोरा ने फोन करया, "हाँ भाई, कहाँ है?" "हाँ जी, छोरा तो फैक्ट्री में नौकर बन के, ऐसा समझो जैसे मोदी का पीए हो गया हो।" न्यू बोली, "जी घर हूँ।" बोले, "घर है तो मिक्सी चला के दिखा।" बहुड़िया ने फेर बटन दाब्या, मिक्सी फेर चल गई। साथियों, न्यू करते करते कई दिन हो गए, जब भी फोन करे बस एक ही बात कहे, "मिक्सी चला के दिखा।" वो दिमागदार थी, मिक्सी चला देती थी। अगले महीने जब आणा हुआ, आकर के सबसे पहले बहुड़िया देखे तो बहुड़िया का तो लेना एक ना देना दो। बड़े छोरे को बुलाया, न्यू बोले, "रे तेरी मम्मी कित है?" न्यू बोले, "पापा जी, 4-5 दिन हो गए, मिक्सी ने लेके जा रही है, बेरा नहीं कित है।" तो थारे में अकल नहीं, तुम बेअकल आदमी हो भैया, म्हारे तै पंगा मत ले। अच्छा। हाँ। आगे सुन ले मेरी बात। सुन ले। हम अन्नदाता भारत के, हम अन्नदाता भारत के। सै नाम किसान हमारा। हम रखवाले भारत के, होता जयगान हमारा। हम किसान भारत के, सै नाम किसान हमारा। हम रखवाले भारत के, हम रखवाले भारत के, होता जयगान हमारा। और मेहनत करके खेत्यां में, मेहनत करके खेत्यां में, हम तुमने कमा खवावें सैं। और दुश्मन की, देख दुश्मन की निगरानी में हम सारी रात बितावें सैं। देश के वीर जवान खेत में तै सिपाही देश की सेवा ठावै सै। हम अन्न उगावण खातर, हम अन्न उगावण खातर झेले गर्मी और सर्दी। हम ड्यूटी दें बॉर्डर पे, हम ड्यूटी दें बॉर्डर पे, भाई पहन के खाकी वर्दी। हम अन्न उगावण खातर झेले गर्मी और सर्दी। हम ड्यूटी दें बॉर्डर पे, यो पहन के खाकी वर्दी। और काम करण की फिकर में हमें, हो। काम करण की फिकर में हम लत्ते धोमे ना नहावे सै। बदबू आ रही है तेरे पे, परे हो। कई रोज का नहाया ओड़ है। हाँ, मैं तो कई रोज में नहाता हूँ। कई रोज का नहाया ओड़ है और पंजाबी बोड़िया है वो। ए फौजी भाई, मैं तो कई रोज में नहाता हूँ, पर तुम्हारी घरवाली जो कई कई जो आउट तू अटैक करना है वो मेरे पे कर। जो आउट बाल होते हैं आंखों से, उन्हें भी उखड़वा देती है। तू रंडवा तो नहीं है कहीं? मेरे तो कई कई बीरबानी है। क्या बीरबानी है तेरे? छह सातों का पेट पालता हूँ मैं, एकला किसान। अच्छा। जिसमें से छह तो फौजणी है। चल कहियो। ओए होए। हम अन्न उगावण खातर झेले गर्मी और सर्दी। हम ड्यूटी दें बॉर्डर पे, हम ड्यूटी दें बॉर्डर पे, यो पहन के खाकी वर्दी। अरे काम करण की फिकर में हम, हो। काम करण की फिकर में हम लत्ते धोमे ना नहावे सै। अरे करके नींद हराम हर घड़ी वतन की जान बढ़ावे सै। अरे देश के लिए किसान खेत में हम दिन रात कमावे सै। और ड्यूटी पे तैनात सिपाही देश की सेवा ठावे सै। और सुने, कहिए। ये हमारे भाई दीपेंद्र फौजी, तेरे किसी किसान ने एक अठन्नी तो नहीं दी थी तुझे? किसान पे तो तेल ही भारी पड़ रहा हो धानन में लगाने को। दवाई आएंगी, बीज आएंगी। ओहो! हाँ। सैनिक किसान देश का, ओ सैनिक किसान देश का, खेतां में अन्न उगाता। एक वीर जवान देश का, लड़ते लड़ते मर जाता। सैनिक किसान देश का, वो खेतों में अन्न उगाता। एक वीर जवान देश पे, एक वीर जवान देश पे, लड़ते लड़ते मर जाता। और जय जवानी और जय किसान का। हो। जय जवानी और जय किसान का, ऋषिपाल गुण गावे सै। लाल किले पे, लाल किले पे आजादी का ध्वजा रोज लहरावे सै। अरे देश के वीर किसान खेत में भाई हम दिन रात कमावे सै। अरे सीमा पे तैनात सिपाही देश की सेवा ठावे सै। सीमा पे तैनात सिपाही देश की सेवा ठावे सै। जोरदार।